जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गे हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो मोर पुराना वीडियो मन में मोर संगवारी मन बहुत झन कमेंट करत रहिन हे कि उड़िया रिदम ला, नचौड़ी ताल ला बताओ, ओकर बोल काय बजथे, ए गाना में कैसे बजथे, जो उड़िया रिदम के रहत रहिस हे, जेला हमन उड़िया रिदम कहिथन अउ देहाती भाषा में हम कहिथन इही ला नचौड़ी। त नचौड़ी ताल के बोल, उड़िया रिदम के बोल मैं आप मन ला बतात हूँ। ध्यान से देखो, ध्यान से समझे के कोशिश करहू। ओकर बाद मैं एकर गाना मन ला भी बताहूँ, ये कौन कौन सा गाना में बजथे, प्रायः बताहूँ, एक दू ठो आप समझ जाहू। तो सबसे पहली नचौड़ी ताल के उड़िया रिदम के बोल हे धा ग ना तीन। तीन, जो तीन होथे, ओला पहली खुल्ला करहू, ओकर बाद ये आखिरी के दोनों उंगली के साथ न करहू, तीन न, तीन न। त धा ग ना तीन, ता ग ना धिन। धा ग ना तीन, ता ग ना धिन, धा ग ना तीन, ता ग ना धिन, धा ग ना तीन, ता ग ना धिन। धा ग ना तीन, ता ग ना धिन। समझ गए हो आप मन? तो एला एक साथ जैसे बजाबो त धा ग ना तीन, ता ग ना धिन, धा ग ना तीन, ता ग ना धिन। जो पहला वाले धा होथे, ओमा घिस्सा देहू। घिस्सा आप मन जानथव कि नहीं, नहीं पता, लेकिन घिस्सा वो होथे जेन थोड़ा स्लाइड करथन, एला हाथ ला थोड़ा फिसलाथन, ओला घिस्सा बोले जाथे। तो जेन धा रही, ओला थोड़ा घिस्सा देहू, थोड़ा लंबा आकार देहू, ओला लंबाई देहू, ओकर जेन आवाज रही तेन म, त हाँ, ये हो गए। अब एकर जेन शुरुआत में लगथे, जेन तोड़ लगथे, या एला उठान बोलथन, जेन उठाए बर एला हे करबो, ताकिट, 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 ताकिट। कितना बार ताकिट है? चार बार। ताकिट, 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 धा, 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 धा। ये लगा सकता है, धा, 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 धा। ताकिट, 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 धा, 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 धा ग ना धिन, ता ग ना धिन, धा ग ना धिन, ता ग ना धिन, धा ग ना धिन, ता ग ना धिन, धा ग ना धिन, ता ग ना धिन। ये हो गए। लेकिन अब बात करथन एमा बजने वाला गाना के। ये कौन कौन सा गाना में बजाए जाथे, एला बतात हूँ। तो प्रायः एक ठन बहुत पहली सुनत रहेन, एक ठन गाना रहिस हे, जेन मतलब एक समय रहिस, औरा रहिस ओकर, तेन गाना ल बतात हूँ। टूरा नहीं जाने रे नहीं जाने, ठोली ठोली माया के। टूरा नहीं जाने रे नहीं जाने, ठोली ठोली माया के। अच्छा हाँ, अब एखर अंत करे बर भी बता देथव आप ला। तो जैसे कि ये शुरुआत में रहिस तकिट, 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 धा, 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 ये रहिस हे। लेकिन अब एखर अंत करे बर हम ये लगाबो, धिड़ धा, धिड़ धा, धिड़, धिड़ धा, धिड़ धा, धिड़ धा, धिड़, धिड़ धा, धिड़ धा, धिड़ धा, धिड़, धिड़ धा। ये लगाबो त ये गाना के अंत हो जाही, ये ताल के अंत हो जाही। गाना के अंत में जब भी बजाना है, यही चल बजाना है संगवारी हो। तो उड़िया रिदम के ट्यूटोरियल कैसे लगिस, आप मन कमेंट में बताहू। अउ मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।